वंशे स्वाहायं महावे विधानी देवतां संभवं स्वाहायं महावे ओम विष्णु सप्तमे विधानी देवतां रामं रामंसे स्वाहायं महावे ओम सप्तमे विधानी देवतां संभवं स्वाहायं महावे Ayo অনেক নিশ্চয়ই আছে সুন্দর লাগবে আরে খায় না তুমি বুঝবে তোমার তুমি রুইতে যাও না সবার একটা রূপ থাকবে তোমার কর্মের রূপ তোমার দেবতার রূপ তোমার ওই সরে যা এখন আগুন টাগুন সরে যাও কি বলি জল এসো আরে বাল দিয়ে একটা রাখো ওই বালতি জল भो भगवान महाविष्णुदेव एरकम लेना नमस्तुभ्यं सुप्रीतो भवपावके यदर्थे क्रियते होम मत्कार्यं सफलं कुरु भो भगवान महाविष्णुदेव इह होमे संतुष्टो भव वरदो भव वरं सदस्य यजमानस्य ममी देहि नमो महाविष्णवे नमो भो भगवान महाविष्णुदेव বাবা তারপরে বড় হইছে হ্যাঁ আপনি যখন হইছে বাস্তু বাস্তুদেব কোন সাহায্য হোমা ও ओम वास्तु स्वाहा स्वाहा ओम वास्तु स्वाहा